बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम। ये आपका अपना डिजिटल प्लेटफॉर्म है। मैं तारिक मतीन हूँ। वल्लाहु खैरुल माकिरीन। अल्लाह सबसे बेहतर तदबीर फरमाने वाला है, वही बचाएगा मेरे देश को बलाओं से जो बारिश में शजर से घोंसला गिरने नहीं देता, क्योंकि उसकी तदबीर तमाम तदाबीर की इमाम है। देखिए, पाकिस्तान में कुव्वत नाफिजा एस्टैब्लिशमेंट जर्नैल, ये इस वक्त जो कहते हैं ना, दे आर कॉलिंग दी शॉट्स। फैसले उनकी मर्जी से हो रहे हैं, वो कर रहे हैं। एक हाइब्रिड प्लस हुकूमत है जिसका एतराफ खुद वजीर दिफा करते हैं, जिनका ताल्लुक है उस हिस्से से जिसे हम मुक्तदरा कहते हैं, कुव्वत नाफिजा कहते हैं, जिसे हम एस्टैब्लिशमेंट कहते हैं। तो ख्वाजा आसिफ साहब जो हैं वो हाइब्रिड प्लस बता चुके। अब एक बहुत बड़ा इशारा आया है पाकिस्तान में नए सूबे बनाने के हवाले से। मैंने गुज़श्ता वीडियो में इस पर बात की थी। ये इशारा जो है, इस पर मैं बहुत पहले, कुछ 2-2.5 महीने पहले बात कर चुका हूं, और तब इम्कान ये था कि ये मामला 27वीं तरमीम में आ जाएगा, लेकिन अब यह 28वीं तरमीम में आ सकता है। इशारा किसकी जानिब से आया है? इशारा आया है मुस्तफा कमाल साहब की जानिब से। मुत्तहिदा कौमी मूवमेंट के जो हिस्से जोड़े गए, उन जोड़े गए हिस्सों में मुस्तफा कमाल, जो पहले पाक सरजमीन पार्टी बनाकर आए थे, वो मुस्तफा कमाल साहब जो है, वो ये कहते हैं कि नए सूबे बनाने के लिए जो कानून है, अगली तरमीम में उस कानून में भी तरमीम की जा सकती है। नए सूबे बनाने का कानून ही बदला जा सकता है। मुस्तफा कमाल साहब ने यह बात की है। इस पर बात करेंगे तफसील के साथ। जो इमरान खान साहब की बहनों के साथ हुआ, उस पर भी मुझे आपसे बात करनी है। सऊदी अरब के मामले पर मुझे आपसे बात करनी है। सऊदी अरब जो है, उसने ट्रंप से यह वादा कर लिया है, और यह वादा ट्रंप से किया गया, सऊदी अरब का वादा है, यह पूरा होगा कि वहां सऊदी अरब की इन्वेस्टमेंट हो जाएगी $1 ट्रिलियन। $1 ट्रिलियन। अब यह बहुत बड़ी इन्वेस्टमेंट है, प्रोबेबली सबसे बड़ी इन्वेस्टमेंट है जो ट्रंप से वादा कर ली गई है। ट्रंप ने कहा मैं बहुत खुश हुआ हूं। सऊदी अरब ने इसके बाद जो बातें की, मोहम्मद बिन सलमान साहब ने, वो बातें पाकिस्तान के कॉन्टेक्स्ट में भी बहुत अहम हो जाती हैं। बात बल्कि यहीं से शुरू करते हैं, सऊदी अरब के मामले से। सऊदी अरब ने जो वादा किया ना कि हम $1 ट्रिलियन आपके यहां इन्वेस्ट करेंगे, इंडिया में वो अच्छी इन्वेस्टमेंट कर रहे हैं। पाकिस्तान से भी उन्होंने एक आध वादा किया है, लेकिन पाकिस्तान में उन्होंने कुछ कैश डाल दिया है कि इस कैश को रखो, दुनिया को दिखाने के लिए तुम्हारे पास कैश रखा हुआ है, कैश रखो ताकि तुम्हारी हालत बहुत पतली ना लगे। ये वही काम है जो कई दफा लोग बैरून मुल्क जाने के ख्वाहिशमंद होते हैं, तो वो कहते हैं कि यार बैंक स्टेटमेंट जरा दिखाना है, मेंटेन करना है, कुछ पैसे दे दो, कुछ वक्त के लिए मेरे अकाउंट में पड़े रहेंगे, जब हो जाएगा वीजे वगैरह का काम तो मैं फिर तुम्हें वापस कर दूंगा, लेकिन रखूंगा, खर्च नहीं करूंगा। तो हमने अपने अकाउंट में पैसे दिखाने के लिए दुनिया को पैसे रखे हुए हैं। ये पैसे हमें सऊदी अरब ने दिए हुए हैं। मैं एक चीज सोच रहा था, पहले हमारे एक प्रोग्राम आता था अंकल सरगम का, उसमें रोला एक कैरेक्टर होता था जो शायरी सुनाता था। तो सऊदी अरब जो है, जब उसने अमेरिका से कहा 1 ट्रिलियन आपके मुल्क में, तो मुझे वो रोले की शायरी याद आ गई। वो एक मौके पर कहता है कि मेरे प्यारे अल्लाह मियां, ये कैसी मजबूरी है, उनके घर में चिकन ब्रोस्ट, हमारे घर में चूरी है। तो ये जो चूरी वाला मामला है, ये हमारे यहाँ भी चूरी है, और अमेरिका में अलबेक चिकन ब्रोस्ट चल रहा है। ये सऊदी अरब का हमसे रवैया है, हमसे पैक्ट हो चुका, लेकिन अभी तक हम बहुत पीछे हैं। अल्लाह करे कि हमारे मुल्क में, और मैं ये दोबारा बताऊं, ये हुकूमत फॉर्म 47 की हुकूमत है, इलास्ट्रिक की शलवारों वाली हुकूमत है, ये सारी बातें एक तरफ, लेकिन अगर इस हुकूमत के हाथों भी पाकिस्तान की मईशत का कुछ भला होता तो मैं कहूंगा हो, इसलिए कि उस भले में एक आम आदमी का कुछ भला होगा तो होना चाहिए, इससे मुझे कोई प्रॉब्लम नहीं है। तो एक ये मामला। दूसरा, सऊदी अरब जब भी कहता है ना कि हम अब्राहम अकॉर्ड में शामिल हो जाएंगे, हमें रास्ता दिखाइए फलस्तीनी रियासत के कयाम का वाज़े रास्ता। पाकिस्तान जो पहले ही वोट कर चुका अक़वाम मुत्तहिदा में, वो सऊदी अरब के पीछे लग के जो सऊदी अरब करेगा वो हम कर लेंगे, तो हम ये भी करेंगे, और हम अब्राहम अकॉर्ड में बड़ी हद तक, रजामंदी की हद तक तो शामिल हो ही चुके हैं, फॉर्मली शामिल हो जाएंगे। ये मुझे होता हुआ नजर आ रहा है। हमारे यहां सिस्टम चलाने वाले ऐसा फैसला करते हुए नजर आ रहे, ये मेरी राय है। अब मैं आपसे अर्ज करूं, ये जो मैंने आपसे कहा था ना सूबे बनाने वाला मामला, देखिए मुस्तफा कमाल साहब ने जो बात की,
اس کے بعد میں یہ سوچتا ہوں کہ پاکستان میں صوبے بنانے کا جو طریقہ ہے پہلے وہ آپ کو ذرا سا بتا دیا جائے. نیا صوبہ بنانے کا طریقہ کیا ہے؟ نیا صوبہ بنانے کا طریقہ یہ ہے کہ 2/3 ہو, قومی اسمبلی سے 2/3 سے پاس ہو, پھر اس کے بعد سینٹ سے 2/3 سے پاس ہو, اور نیا صوبہ اگر اسلام آباد سے نکال کر آپ کہیں کہ اسلام آباد کے 2 ٹکڑے کیے اور نکالنے کے بعد اب ہم نیا صوبہ بنا رہے ہیں, تب تو آپ کو کسی چیز کی ضرورت نہیں ہے. یہ 2/3 قومی اسمبلی اور سینٹ کی کافی ہے کیونکہ اسلام آباد سے بنا رہے ہیں. لیکن اگر مان لیجئے کہ نیا صوبہ سندھ سے نکال کر بنانا ہے, پنجاب سے نکال کر بنانا ہے, کسی صوبے سے نکال کر, تو اس صوبے کی اسمبلی سے بھی 2/3 چاہیے. یہ ہوگا تو نیا صوبہ بنے گا. اب 2/3 جو ہے وہ اگر سندھ سے بنانا ہے تو پیپلز پارٹی والے 2/3 تو ہے, لیکن اگر نہیں مانتے تو چلو ٹھیک ہے تم سائڈ پہ ہو, ہم قانون بدل دیں گے کہ صوبے کی 2/3 وغیرہ کی ضرورت نہیں ہے, دونوں ایوانوں کی 2/3 چاہیے اور ہم صوبہ بنا دیں گے. یہ جس طرح سے فیصل آرڈر صاحب نے کہا تھا نا, ہم قانون بنا دیں گے, فیلڈ مارشل از اے فیلڈ مارشل فار لائف, تو یہ کام کیا جائے گا. ویسے اس وقت ہمارے یہاں صورتحال کیا ہے؟ سندھ میں پیپلز پارٹی کے پاس نمبر ہے, پنجاب میں نون لیگ, پیپلز پارٹی, قاف لیگ ملا لیجئے تو ان کے پاس جیسے بھی دیا گیا لیکن نمبر ہے. کے پی میں پی ٹی آئی کے پاس نمبر ہو سکتا تھا, پی ٹی آئی سے نمبر لے لیا گیا. پھر بلوچستان میں, یعنی پی ٹی آئی کے پاس تو سب سے مضبوط نمبر ہو سکتا تھا لیکن ان سے لے لیا گیا. بلوچستان میں جو سب ہیں ان کو ملا کر بھی یہ بات نہیں بن رہی, تو وہاں ویسے بھی کسی کی چلتی نہیں ہے, وہاں کسی کی رٹ نہیں ہے, وہاں جو چاہے آپ کا حسن کرشمہ ساز کرے وہ والا معاملہ ہے. تو بلوچستان کی تو ہم بات اس سلسلے میں چھوڑ ہی دیں. تو نیا صوبہ بنانے کے لیے جو 12 صوبوں کی بات ہو رہی ہے, مصطفیٰ کمال صاحب بڑا اشارہ دے رہے ہیں کہ قانون ہی بدلا جا سکتا ہے. اگر قانون بدل دیا گیا تو پھر پاکستان میں وہ لوگ جو کہتے ہیں کہ ہم ملک ٹھیک کریں گے اور اس کے راستے میں جو بھی رکاوٹ آئے گی اس رکاوٹ کو راستے سے ہٹایا جائے گا, یہ پیغام صحافیوں کے ذریعے, ترجمانوں کے ذریعے دے دیا گیا ہے, تو یہ بھی ہوگا اور چیزیں ایسے ہی آگے بڑھیں گی. میری رائے میں دوبارہ یہ درست نہیں ہے, لیکن وہ جو سہیل وڑاچ صاحب لکھتے ہیں نا ترجمانی کرتے ہوئے کہ ملک تو ببر شیر ہی چلائیں گے, تو یہ ایسے ہی چلے گا. اسی طرح کا فیصلہ کر لیا گیا ہے. اب اگر ایسے نہیں چلنا تو پھر کیسے ہوگا؟ پھر ہوگا یہ کہ ایک بہت بھرپور عوامی مہم جو چیزیں اگر پرامن بھی ہے تو چیزیں مفلوج کرے اور اس مفلوج کرنے کے نتیجے میں اپنے مطالبات منوا سکے. یہ تب ہوگا, یا پھر پیچھے سے تھپکی ہو اور اس تھپکی کے نتیجے میں اندر سے کہیں سے کچھ کام ہو رہا ہو, تو یہ ہوگا, وگرنہ یہ ہو نہیں سکتا. یہ بہت مشکل کام ہے. آخری چیز اس ویڈیو کی, میں نے آپ سے عرض کیا تھا عمران خان صاحب کی بہنوں کے ساتھ جو ہوا, جو کل رات میں نورین خان صاحبہ کے ساتھ ہوا, باقاعدہ لائٹیں وائٹیں بند کر دی گئی, گھسیٹا گیا, ان کے ہاتھوں پر شدید چوٹ آئی, ان کے پیروں پر شدید چوٹ آئی, ان کو گلے سے پکڑ کے گھسیٹا گیا, دوپٹے سے پکڑ کے گھسیٹا گیا. بہت ہی بےغیرتی کی بات ہے, بہت بےغیرتی کی بات ہے جو کیا گیا ہے. یہ عمران خان کی بہنیں ہیں جو ان سے ملاقات چاہتی ہیں, اور یہ ملاقات ایسا نہیں ہے کہ یہ آ کے بیٹھ جائیں اور کہیں کہ اگر تمہارا قانون اجازت نہیں دیتا تو بھاڑ میں جاؤ, ہم تو پھر بھی ملیں گے. ایسا نہیں ہے. یہ بہنیں عدالت جاتی ہیں, ایک لسٹ ہے, اس لسٹ کے تحت ملاقات ان کا حق ہے, ایک قانون ہے, اس قانون کے تحت ان کا ملاقات حق ہے, لیکن یہ ملاقات نہیں کرنے دی جاتی. اب وہ اڈیالہ سے بہت پہلے روک لیتے, کم و بیش 1 کلومیٹر بھی پہلے روک لیتے, تو بھی بیچاری سڑکوں پہ بیٹھی ہوتی ہیں, اور وہاں سے اب تمہیں گرفتار کر لیں گے, تمہیں یہاں چھوڑ دیں گے, تمہیں وہاں چھوڑ دیں گے. کل رات بھی یہی کیا گیا. تو اخنزادہ حسین صاحب وہ گئے عمران خان صاحب کی بہن علیمہ خان صاحبہ کو, نورین خان صاحبہ کو جو انجرڈ ہوئی ان کو, اور عظمیٰ خان صاحبہ کو لے کر ہاسپٹل, وہاں ان کی مرہم پٹی انہوں نے کروائی, ان کا چیک اپ وغیرہ کروایا, اور پھر وہ رات کوئی بلکہ صبح 4 بجے کے آس پاس اپنے گھر پہنچ پائیں. یہ ہوا, اتنا برا حال کیا گیا, اور کارکنوں کو مارا پیٹا گیا, صحافیوں کو مارا پیٹا گیا. ہرمیت سنگھ وہاں موجود تھے, وہ بتانے لگے کہ ان کو بھی مارا پیٹا گیا, ان کا موبائل چھینا گیا. اور صرف پولیس والے نہیں ہوتے, وہاں سول کپڑوں میں کچھ دیگر لوگ بھی موجود ہوتے ہیں جو صحافیوں کو دھکے دیتے ہیں, گالم گلوچ کرتے ہیں, پولیس والوں کو اشارہ کرتے ہیں, لوگوں کو پکڑ کے گھسیٹتے ہیں اور ان سے باقاعدہ طور پر بدتمیزی کرتے ہیں. ایسے لوگ موجود ہوتے ہیں. یہ لوگ وہ تمام کے تمام کام کر رہے ہیں. اب اس میں پرابلم یہ ہے کہ اس پر ہمارے ہاں سول سوسائٹی خاموش ہے, اس پر ہمارے ہاں میڈیا خاموش ہے,
सियासतदान खामोश हैं। ये काम अगर हो रहा है और पंजाब पुलिस सामने आकर कर रही है, तो फिर ये काम मरियम नवाज शरीफ साहिबा करवा रही है। और मरियम नवाज शरीफ साहिबा जो कहती है मैं तो इंतकाम नहीं लेती, मेरे वालिद ने तो इंतकाम नहीं लिया, वो बिला वजह की बात है। जो आपकी पंजाब हुकूमत कर रही है, ये इंतहाई छोटी हरकत है। ये हरकतें नहीं करनी चाहिए, क्योंकि आपके अब्बा हुजूर जेल में थे तो आपकी एक दिन में 22 मुलाकातें होती थी, और आपके लिए 2 दिन नहीं, आपके लिए बस जेल जो था वो खालाजी का वेड़ा था। आप लोग वहां धड़ाधड़ मुलाकातें करते थे, कोई कानून नहीं, कुछ नहीं, मियां साहब के खाबे घर से आते थे, ये सब चल रहा था। यहां इमरान खान साहब का मामला बिल्कुल मुख्तलिफ है। उनके साथ, उनके खानदान के साथ जो किया जा रहा है वो किसी भी तौर इंसाफ के तकाजों के मुताबिक नहीं है, शदीद नाइंसाफी है, बेशर्मी की इंतहा है कि खवातीन के साथ ये सलूक रखा जा रहा है। अना की तस्कीन हो रही है तो कीजिए, अना की तस्कीन आपको ऐसे करनी है, लेकिन याद रखिएगा कि हसीना वाजिद को, शेख हसीना को जिस ट्राइब्यूनल ने सजा सुनाई है, वो ट्राइब्यूनल गालिबन 2009-2010 में कुछ लोगों को सजाएं देने के लिए उनकी जानिब से खास तौर पे बनाया गया था, और अब वो ट्राइब्यूनल उनके गले का फंदा बन चुका है, तैयार कर चुका है। तो ये हसीना वाजिद के साथ हुआ है। यहां भी ये जो सेटअप है, ये सेटअप हमेशा तो नहीं रह सकता ना, सदा बादशाही अल्लाह की। इन्हें 5 साल निकालने हैं, निकाल देंगे, मुमकिन है ये 10 साल निकालने। उसके बाद क्या शरीफों की अवाम में कोई वक़्त है? क्या पीपल्स पार्टी की अवाम में कोई वक़्त है? जिस तरह इन लोगों ने गैर जमहूरी ताकतों के आगे सरेंडर किया है, क्या इनकी कोई हैसियत रह जाती है? नहीं। तो ये लोग जो अपना पॉलिटिकल कैपिटल, पहले कहते थे हमने अपना पॉलिटिकल कैपिटल इमरान खान की हुकूमत निकालने के बाद मुल्क संभालते हुए दांव पर लगाया, उसके बाद इन लोगों ने जिस तरह से इलेक्शन चोरी किया, इलेक्शन चोरी के हिस्सेदार बने और चोरी शुदा इलेक्शन में सीटें ले ली, इन लोगों ने अपना पॉलिटिकल कैपिटल आग लगाकर राख कर दिया है, और उस राख के ढेर पर अब लोग ये बैठकर हुकूमत कर रहे हैं। कितना चल पाएगा? आई डू नॉट सी ए चांस कि बहुत चल पाए, लेकिन अगर कुछ वक्त निकाल भी लेंगे तो इसका अंजाम बहुत बुरा होगा। जो 2018 के बाद हुआ था उसमें कुछ बुरा भी हुआ था इन लोगों के साथ, लेकिन अब उससे कहीं कहीं बुरा होगा इन तमाम तर लोगों के साथ। मिलते हैं इंशाल्लाह आपसे अगली वीडियो में।